ঝলক শরফি শিবল্লি। হাই হাই সর্বনাশ। আমাদের সমাজে এরকম গান আছে না নাই? আমি কি গান গাইবো? বলো বাবাজি। শুনবেন? বলবো? কয়া বলেন। তেরি ঝলক শরফি শিবল্লি নैना मदक बर्फी। আল্লাহর তো মাথার টোস। ওই গানটা শুনছেন? কোনটা? लड़की आ आ आ आ ओ लड़की आंख मारे মোটামুটি শরীরে একটা ভাব আইছে না? ঢং। दुनिया भुला दूंगी আহারে कितना मुबारक चेहरा, ও সেই কথা আগে কবেন না? कितना मुबारक चेहरा, कितनी प्यारी आँखें चेहरा है नूर देख कर प्यार, कुदरत ने बनाया होगा। मुझ पागल कर जाती है। হাই হাই সর্বনাশ। तेरे लिए এটা আবার কেডা? জানি না। तेरे लिए तेरे लिए तेरे लिए तुम दीवाना बन के तेरे लिए নতুন কিছু বল। क्योंकि तुम ही हो अब तुम ही हो जिंदगी अब तुम ही हो। कैसा लगा मेरा मजाक? কি ধরনের পাগলামি? तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी। তোমার কাছে বিচার দিলাম।